सभी दर्शकों को हमारी राधे राधे जी। और आज बैसाख के महीने की अक्षय तृतीया है और आज मैं तुम्हें एक अक्षय तृतीया की सच्ची कहानी सुनाऊंगी, यानी कि पहले के वक्त की है, ज़्यादा पहले के टाइम की नहीं है, यानी कि कलयुग की ये है। और इस कहानी में के हुआ कि ये तो भाई इब आपने आगे सुनाऊंगी। और हमने या कहानी ज़रूर सुननी चाहिए। और अक्षय तृतीया के दिन छोटा बहुत भी दान है ना, वो बहुत बड़ा पुण्य मान्या जा है। तो हमने आज के दिन कोई छोटा मोटा दान ज़रूर करना चाहिए, या तो मंदिर में, या गरीब ब्राह्मण के, या भाई किसे तो जूती चप्पल परवा दे। ये एक छोटे छोटे दान हैं और बहुत बड़े बन जा हैं ये। इसलिए इसको अक्षय तृतीया, और अक्षय तृतीया का अनबूझ साया होया करे जी, यानी कि इसका किसी शुभ मुहूर्त का, यानी घर का, या चाहे ब्याह का हो, या भाई कोई भी साया हो, ये अक्षय तृतीया का अनबूझ हो सै। कोई भी शुभ काम करे तो अक्षय तृतीया ने बहुत अच्छा हो सै। तो एक ब्राह्मण और एक ब्राह्मणी थे। कहानी शुरू करूँ जी। एक ब्राह्मण एक ब्राह्मणी थे, अपने कई बालक थे उनका, और एक थोड़ी सी धरती थी, अपना गुजारा कर रहे थे। घणे दिन हो गए, ये बालक बड़े बड्डे हो गए। बड्डे हो गए तो पंडित और पंडिताणी सोची अक इस थोड़ी सी धरती में तो म्हारा गुजारा ना चाले, न्यू करूँ अक ल्या किते मजदूरी पै जाण लाग जां। न्यू बोल्या, रै म्हारी जात बामण सै, मजदूर भी अच्छा ना लागे। अर ल्या न्यू करांगे, या धरती तो मैं दूंगा अपने, ये मेरा जाट दोस्त है, इस तै दे चालूँ सूं, अर जब आवांगे जब अपनी ले ल्यांगे। अर तो कर ली उनने तैयारी बाहर किते दूर शहर में जावण की। जा अक ले भाई, धरती नै इतना तू बोइए खाइए, अर मैं अपने बालकां ने पालन ने किते शहर में जा सूं। शहर में चले गए। बूढ़ा अपने पंडिताई करण लग गया। किसे के कहानी सुनाया वै, किसे के होम करया वै, किसे के कथा करया वै, अर तो अपना आगले का सही गुजारा चल गया। बालक बड़े बड़े हो गए, बड़े हो गए, अपना पढ़ा लिखा दिए, नौकरी लाग गए। न्यू कहा करें कि टाइम सदा एक सा नहीं रहता कदे किसे का। लाग गए तो वो बोले कि बाबू, गाम चालांगे। बालक बोले, अपने घरां चालांगे, इब तो घणे दिन हो गए। तो वे बहू भी बोली, अक बाबू चाल, अपना गाम चाल भाई, वो जाट के बैठ जावांगे, अपना घर तो भी साइड टूटा फूटा रह रहा है, मेरा दोस्त है। उनके घरां गए, अपना डट के एक दिन आ गए। कुछ दिन के बाद वो छोरा बोल्या, अक बाबू, इब के ना बारिश अच्छी होगी, क्योंकि जब मैं सूरज ने पानी देण जा सूं तो मन्ने नीलकंठ दिखे छात पे बैठा, यानी नीलकंठ दिख जा, अर तो बारिश ज़्यादा होया करे, अर पो 12 25 हो जाया करे। तो अर बोल्या है ना, इब के ना हम अपनी धरती आप बोवांगे, तो अपने वो धरती ने बो आया किसे पे। गया पंडित गाम में, अर भाई कहण लग गया उस तै जाट तै, भाई इब के ना धरती मैं बोऊंगा, our new करिए, तू मेरी ना बाह बो दे। न्यू बोल्या, अक भाई ठीक सै। घरां कहण लग गया कि इब के तो पंडित अपनी धरती छुटवावै सै। तो भाई पंडित, हाँ, उनके जाट के बालक बड़े बड़े हो रे। अर वा बुढ़िया जाटनी बोली, अक क्यों, न्यू क्यों करे, या धरती तो म्हारी है, 30-40 साल हो गए हमने बोत्या ने, पंडित की ना सै। न्यू बोल्या, अरे पंडित की ए सै, धोखा नहीं करया करते किसे गैल। छोरा बोल्या, क्यों, म्हारी सै, हम नहीं छोड़ां। ते अपना वो बाबू बेटे में ये रोला हो गया। बाबू ने सोची भी यो छोरा भाई घर तै बाहर लिकड़गा। क्यों, करड़ा रोला हो गया। अर बोल्या, या धरती मैं रखूँगा, अर ना तो आगे नुकसान न नुकसान। बाबू ने अर माँ ने भाई सोची, अक यो छोरा लिकड़गा जब भी अच्छा कोन्या, अर बामण तो धरती ना देंगे जब भी अच्छा कोन्या। अर तो वो बोल्या जाट, वो अक चाल रै खेत में चालांगे पंडित जी। पंडित जी खेत में गया, न्यू बोल्या, अक आड़ै तो है ना थारे खेत में पित्तर बोलै सै, अर भाई यो खेत तो म्हारा सै। पंडत का तो धरती में के ऊपर का जी ऊपर अर तले का तले। न्यू बोल्या, "अरे तेरी क्यूकर होगी या धरती, या धरती तो मेरी सै।" न्यू बोल्या, "ना भाई, तेरी कोन्या।" बामण तो बोल्या। न्यू बोल्या, "ना भाई, मेरी सै।" अर तो पंचायत बुला ली, पंचायत बुला ली। अर तो उननै भी सांझ कै माँ बेट्यां नै एक नियम ढूंढ्या अर गैल उस जाट नै, अक भाई न्यू करांगे, एक थोड़ा हा गहरा अपणे खेत में खड्डा खोद ल्यांगे, खड्डा खोद के अर उनमें पाणी भर द्यांगे, अर पाणी भर के अर अपणे छोरे नै बैठा द्यांगे। अर जब पंचायत होगी ना, अर वो खड्डे नै कत्ती न्यू ढक द्यांगे। न्यू पहले उननै थोड़ी ही लकड़ी हिला धर दी ऊपर नै, अर जित ऊ में वो छोरा बैठा दिया, अर एक वो डकसा मोखला छोड़ दिया, छोरे के हवा चली जा, मतलब न्यू हवा का आण जाण का आर बाहर रह। अर तो होगी पंचायत शुरू। बाबू नै जित वो छोरा अपणा वो खड्डे में दाब रखा था, वो अपणी कुर्सी घाल ली। अक बोल्या, "भाई देख, पंचायत का फैसला यो होगा, जै इनके पितर न्यू कह देंगे बामण के, अक या धरती इनकी सै।" वो छोरा बणा दिया पितर, वो जो, अर वो भड़क दिया, वो छोरा पितर बण गया। वो जै बामण नै न्यू कह देंगे कि या धरती बामण की, तो या बामण की। अर जै या जाट की होगी, जाट के पितर बोलेंगे, अर तो जाट की। तो बोला, "ठीक सै भाई।" पंचायत नै फैसला कर लिया, "भाई, एक बार तू पितरां नै तो बुलवा।" अर तो जब वो बामण कहण लग गया कि या धरती मेरी सै, वो छोरा धरती माता ना बोल्या, कि या तो भाई धरती माता बोल लगी है, हैं? धरती माता ना बोल्या। फिर दूसरे जाट की बारी आई, अक भाई, या धरती तेरी सै चौधरी? अक हाँ, या। फिर आवाज आई, "हाँ, या धरती चौधरी की है।" "हाँ, हाँ, हाँ।" तीन बार आवाज आई। "भाई, या तो सच्चे चौधरी की सै। पंडत जी, तू क्यों इसके गल में घल रहा सै अर तेरी ना सै?" जी, पंडत जी का तो लिकड़ गया जी। फिर वा लुगाई थी पंडताणी, रोण लगी खेत के डोले बैठ कर। "ओ, देख विश्वासघात, कितना बड्डा विश्वासघात करया। आज आखा तीज सै, हे भगवान, तू इसका लेखा ले, हे भगवान, इसका लेखा ले। आज बामण नै म्हारी गैल के करी, यार बण के इतना बड्डा धोखा दिया करै।" अर तो वा बामणी बेचारी बैठी बैठी उड़ै खेत के किनारे दोफारे तर सांझ होगी। अर ये दिन रोवै, अक हे भगवान, म्हारी तो धरती देख के लूट ली, मेरे बाळक के खाएंगे अर के हमनै कहेंगे, अक बाबू तमनै के क्यों दई, उस तै इतना बड्डा धोखा करया म्हारी जिंदगी गैल। अर तो के होया, भगवान की इसी करणी हुई, सांझ कै इतनी करड़ी आंधी, रेला, तूफान, अर टिब्बियां के थे खेत, जित वो छोरा दाब रख्या था ना, उड़ै मतलब उस गड्ढे में रेत रेत बड़ गया, रेत रेत। वो छोरा हो गया वहाँ, पर वो न्यू था कि वे लाकड़ी ला रखी थी, वो ज्या मारी थोड़ा बच गया, उसकी जीवात्मा तो रहगी, रहगी। अर तो वो सारे ककूणा में उननै तो वो छोरा ढूंढ लिया, कित्ता ना पाया। अरे, हमनै तो बामण गैल धोखा, मन में तो न्यू बामण गैल धोखा कर दिया, म्हारा तो छोरा ही ना पाया, छोरा ही ना पाया, हमनै तो दाब्या था। अर तो इब वा जाटणी, जाट सारे खेत नै न्यू कुरेड़न लाग रे, कित्ता छोरा ना पावै। अर तो इतनी बार में धरती माता बोली, अक रै झूठ्यो, ओ दुपंगो, अर तम एक ब्राह्मण की धरती नै लेकै कै काल जियोगे, हैं? अर तेरा ना ए कोई भाई धरती नै बरतणिया रहगा, अर तो तेरा कौण के हिस्सेदार होगा? अर तू एक बामण की धरती नै ले है, बैसाख के महीने में अक्षय तृतीया के दिन दान दिया करें, तू ले सै, अर जा तेरा छोरा नहीं पावैगा। तेरे छोरे नै धरती माता गोद में ले रही सै, अर तू है ना बामण तै अपणी धरती माता आधी धरती दे इब, अर या तो धरती जो बामण की सै या दे अर और दे, जै तनै बेटा चाहवै है तो तनै बेटा देंगे। अर तो बामण बोल्या, बामणी आकाशवाणी होगी या तो, अर हमने तो आधी हमने अपनी धरती माँ देणी पड़ेगी। या हमने बामण बामणी का इतना जी दुखाया सै। अर बेचारी भूखी तिसाई बैसाख के महीने में, तीज आले दिन, आखा तीज आले दिन। एक छोटा हा पाप भी बहुत बड्डा पाप हो है, छोटा पुन्न भी वो बहुत बड्डा पुन्न हो है। ते जा न्यू कर, अपना एक जल का लोटा ल्या अर एक आधी धरती संकल्प करवा दे बामण तै कह के। बामण भी ने बोल्या, भाई आ जा, चल खेत में अर ले संकल्प दे हूँ मैं अपनी धरती माँ का भी, तेरे तै आधी धरती दे हूँ और या भी तू ही ले ले, मेरा बेटा आ जाओ। धरती माता नू कहा, बेटा अपना काढ दिया धरती माता के, ले अपना बेटा, अर इतना बड्डा धोखा जो तने इन गैल करया है, आज पाछे किसे गैल मत कर दिए। अर ना फिर जाट ने बामण के पाँ पकड़ लिए, पंडित जी मेरे तै गलती होगी जो मैं अपने घर आली की अर बालकां का कहना मान गया, इनने यो धोखा करवाया अर पंचायत भी झूठी अर भाई सब क्यूं झूठा करवा दिया। जब पंचायत ने न्यू कही, अक हे भगवान, इस धरती पै है ना कलजुग के जीव इसे हैं जो मतलब हाँ ना, इतनी बड्डी झूठ। इसलिए आज ये कोर्ट कचहरी, ये थाने पुलिस सब क्यूं इसे हो रहे सैं, क्यों कलजुग का वास है। अब देख ले, जब असलियत आई भगवान की पुकार, जब उसने वा धरती दी, हे भगवान। अर फिर जब वे बुड्ढा बुड्ढी अपने आराम तै रहण लग गए, अर भाई उसके बेटा बेटी भी अपना जब जी कर अपने गाम आवें, जी कर जावें। अर भगवान जिसी पहले आई ना, जिसी वा बुड्ढी ब्राह्मणी रुआई, उनने इसी कोई मत रुआइयो, जिसकी चीज हो ना वा उसते दियो, नहीं तो भगवान के घरां भी लेखा नहीं होगा। अर आज अक्षय तृतीया नै तै जी दान, छोटा मोटा दान भी बहुत घणा हो सै। अर हमने या तो किसा तै गरीब आदमी तै चप्पल परवा दे, या भाई पक्षियां तै दाणे गेर दे, या मतलब छोटे तै छोटा अर बड्डे तै बड्डा कोई भी पुन्न कर दे, बहुत फायदा होगा। सदा जीवन आड़ै नहीं रहना सै, लेखा आड़ै भी हो सै अर ऊपर भी हो सै। तो हमने अपने आगत सोच के कुछ ना कुछ पुन्न दान जरूर करते रहना चाहिए। अर जल का दान अर अन्न का दान महादान हो हैं। ये दान हमने जरूर करने चाहिए बैसाख के महीने में। अच्छे, सारी भाण भाइयां ने म्हारी राम राम जी।